करो। छोटी, ये तो बड़ी कुल्हाड़ी ले रहा है। आओ, शाबाश। अरे ओ कैमरा वाला भाई, अरे सावित्री ने कोई देखा कोना। चलिए, सत्यवान सावित्री के सवाल और जवाब। चलिए, शाबाश। हेलो। ओ छोरी लकड़हारी। थोड़ी जोर सी बोल, ज्यादा ऊपर सूं। ओ छोरी। ओहो, कोई कन्या की आवाज है। हाँ। ओ। हेलो। दिख रही हूँ मैं आपको? दिख रही है। अच्छा। हाँ। लाइट मार भाई, लाइट मार उस पे, लकड़हारे पे। आप इतने ऊपर पेड़ पे चढ़ करके क्या कर रहे हो? मैं? हाँ। मैं मेरी बुआ का भात, तने दिखता नहीं, लकड़ी काटूं मैं। अच्छा, लकड़ी काट रहे हो? हाँ। तो अगर आपने लकड़ियाँ काट ली हो, तो पेड़ से नीचे उतर के आओ, मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। पेड़ तै नीचे आऊं? हाँ। मैं नीचे नहीं आऊं भाई। क्यों? जंगल बियाबान में आड़े तो चीते, शेर, बघेरे, जिनावर डोले, तू ओहो, सूट में जड़े सितारे, टिक्की, बिंदी, लिपस्टिक। ओहो, तू छोरी छापरी कोन्या, के बेरा कोई चुड़ैल हो, मेरा चिपट जा। हेलो। मैं नहीं उतरता। मैं कोई चुड़ैल नहीं हूँ, मैं एक लड़की हूँ। लड़की? जी। फिर आड़े क्यों फड़की? क्यों फड़की? हाँ। क्योंकि मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात करनी है? हाँ। तो कर ले जरूरी बात। ना, नीचे उतर के आओ। नीचे? पास पास में होके बात करेंगे। ला, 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 नीचे ले आओ, ऊपर तै कर ले। मन्ने नीचे मजो कम आवे से। अगर आप नीचे नहीं आएंगे तो मैं पेड़ पे ऊपर चढ़ के आ जाऊंगी। ऊपर? हाँ। तू तले रह, नी दोनों लत्तां पींद कर दांगा नीचे। क्योंकि छोरे, हाँ। मुझे आपसे बात इस प्रकार करनी है। किस प्रकार? कि ये जो मेरा दिल है ना, अच्छा। ये मेरा दिल आ गया आप पे। तेरो दिल आ गो? हाँ। वो बहुत बढ़िया, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल कोई आने की चीज है? और? अच्छा। जी। फिर किडनी भी आने की चीज है। मेरा दिल आ गया आप पे। फिर के करा? अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। शादी? जी। ओ तेरी बात, शादी, शादी, शादी। देख सुन मेरी बात, मैं तो रोज जंगल में लकड़ी काटा करूँ, लकड़ी काट के ला ला के बेच दूँ। शादी सुसरा कदे नाम ही नहीं सुना। कोई आदमी का नाम है के शादी? ए? शादी राम ताऊ, कोई सा मतलब। हेलो। हाँ। ये शादी नहीं पता तने? ना। ताऊ बता दिए शादी के हो। ताऊ भी हनीमून ही जाने से, शादियां भी ना जाने। अरे शादी नहीं जानता? अच्छा चल नू बता। हाँ। लव मैरिज तो जानता होगा? ना जानू। Arrange marriage? अरे खोल के बताऊं मैं, शादी में हुआ के है, कोई आंच बले है कि कोई कुछ, के हो है शादी? शादी होती है एक लड़का एक लड़की हैं। अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। हैं। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है। अच्छा। मांग भरता है। और भी बहुत सारे काम होते हैं। अरे ओहो, तू शादी, वो शादी कोन्या। फिर? उसने म्हारे जंगल में झींगा लाला कह्या करे। अच्छा, झींगा लाला। साफ साफ न्यू कह, तेरी गैल झींगा लाला करूंगी। हाँ, मैं तेरी गैल झींगा लाला करूंगी। देख ले, कदे रोती डोला। ना जी, नीचे उतर के आओ जल्दी। अच्छा। हाँ। अभी आता हूँ। तो सुन ले मेरी बात। आजा। हाँ। हो लकड़हारे मने, हो तेरा प्यार चाहिए से। ओए। हाँ। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ से तू राजा की छोरी, कुमार चाहिए से। ओ छोरी। हाड्डां में बड़े है। अच्छा। हाँ। जी में तो तेरे में आ रही है। के? तू भी ब्याह करना चाहा? अरे ना, मैं ना करता। अच्छा। ना। पर देख क्यूकर ढूंगे मार मार के नाच रहा ताऊ, देख। कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़वाने जा रही सा। अच्छा? हाँ। सुन ले। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले बरगी, ओए होए होए होए। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या, इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। अच्छा। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी कभी गाऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। रे गोरी तेरा, रे गोरी तेरा जोबन करे रे कमाल, रे गोरी तेरा जोबन करे रे कमाल। ओ रे सुन ले घूम घाघरे आली, रे गोरी तेरा जोबन करे रे कमाल, रे गोरी तेरा जोबन करे रे कमाल। ओ छोरी, ए, ए। अरे, के कहने? तू बता छोरे। हाँ। तेरे से इतनी देर बात करती हो गया, हाँ। लेकिन अब तक मुझे ये भी नहीं पता कि तेरा नाम क्या है, तू कहाँ का रहने वाला है, तेरे घर में कितने मेंबर हैं? बेरा मन्ने भी कोन्या। बड़े बुजुर्ग न्यू कहा करें, अक गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। तू तेरा बता, मैं मेरा बताऊं। अच्छा, तो सुन ले। सुना। हाँ। तेरा कौन, तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के में, जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। तन्ने महल हवेली, तन्ने महल हवेली चाहिएंगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। एक ही कुर्तो से, या भी फाड़ दे। तो हाँ भर शादी की। हाँ नी भरूं। नहीं तो पाड़ दूंगी इसने। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। मैं फूलों की रानी, बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो। लिए। ये हमारे शादी का आ गया कन्यादान। कन्यादान? और? अच्छा। देख, आशीर्वाद दे के जा रहे हैं, अब तू फटाफट शादी के लिए हाँ कर दे। हाँ कर दूं? हाँ। देख, हाँ तो मैं कर दूं, लेकिन दिक्कत एक दो है। क्या दिक्कत है? मैं करूँ हूँ। देख पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। अरे तू नहीं आए तो ना मेरो। क्यों? मजा आए रंडवा खासी। कैसे? कैसे के? देख ये उंगली ठा, तू भी रांडा दिखे। सै तो रांडा। हाँ। पर ऊं कही है, सुन मेरी बात। रंडवा आदमी। अच्छा। ब्याह हो जाओ, रात के 8-9 बज जाओ, टेंशन हो जाएगी यार, घर भी जाना है, फोन आओगा। मन्ने कदे शादीशुदा आदमी हंसता नहीं देखा। अच्छा। वे घणखरे टेंशन में ही होंगे। ठीक बात है भाई। जो शादी करे उसका घर बसे। अच्छा। जो शादी करे, हाँ। उसका घर बसे। हाँ। और जिसका घर बसे वो क्या फिर कभी हंसे? नहीं। सुन मेरी बात, शादी नहीं करनी चाहिए, क्योंकि डायलॉग मत मार, पॉइंट पे आ। पॉइंट पे आ गया। वाह। शादी करेगा या नहीं करेगा? देख, कर तो लूं, लेकिन मेरे घर में हम तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ। बस? एक मेरा बाबू। छोटी सी फैमिली है। छोटी सी बस। एक मेरी माँ। हाँ। एक मेरा बाबू। अच्छा। तीसरा मैं। पूरे दिन लकड़ी काटूं मैं, दो रोटी मिले हैं। अच्छा। एक मेरा बाबू खा ले, आधी मेरी माँ खा ले, आधी बच जा तो मैं खा लूं, नहीं पानी पी के सो जाऊं घणी बर। अब मैं तेरे ते ब्याह तो कर लूं, पर चाची काल ने तू के खाओगी? अच्छा, मैं के खाऊंगी? हाँ। घर में तीन रोटी बनती हैं। तो बनती कोन्या, बाहर से लाऊं हूँ। अच्छा, बाहर से लाते हो? लाला जी दे है बची कुची। अच्छा। हाँ। तो एक तेरी माँ खा ले, हाँ। एक तेरा बापू ना? आधी। अच्छा। आधी माँ खावे, एक बाबू। अच्छा, एक बापू खावे। सिस्टम मत बिगाड़े म्हारे घर का ब्याह होने से पहले। अच्छा। हाँ। एक तेरा बापू खा ले रोटी, आधी तेरी माँ खा ले, हाँ। आधी तू खा ले। हाँ। तो तेरी आधी में से इतना छोटा सा टूक ले लूंगी मैं भी। हाँ, इतना छोटो बात है, बिलान दिलाएगी तू पूरी। मेरे बस की बात नहीं है। सुन, चल ये रोटियां की भी देखी जा। घर में दो खाट हैं। हाँ। एक पर मेरी माँ सो जा, एक पर मेरा बाबू सो जा, बीच में दरी सी बिछा के मैं सो जाऊं, तू कड़े सोवेगी? घर में दो खाट है ना? दो। तेरे माँ बापू ने एक खाट पे कर देंगे, एक पे हम। वे एक पे नहीं सोते। क्यों? मेरी माँ घणी चौड़ी, हवा आवे कोन्या। तो कोई बात नहीं, एक पे तेरी माँ सो जाएगी, एक पे तेरा बापू सो जाएगा। बीच में दरी बिछा के मैं सो जाऊं। तो बीच में मैं भी सो जाऊंगी। फिर मेरे धोरे भी मेरे माँ बापू कने सो रे, मन्ने शर्म नहीं आओगी? अब वो दोनों तो अंधे हैं। तो वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। सुनो ससुर जी, अब दिल छोड़ो, सुनो ससुर जी, अब दिल छोड़ो, मान मेरी बात। दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ। ओए होए। ओ तेरे संग में, ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। मेरे अंधे माँ बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माँ बाप संग मैं एकला रहूं। बेगराज कर ले राजी, मत ना फूक के लहू। बेगराज कर ले शादी, मत ना फूक के लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। आदर सत्कार चाहिए से। जी। पूरा मिलेगा, लेकिन तू भी मेरे माँ बाप की सेवा करिए, ठीक? बिल्कुल करूंगी। अरे नई बहू ने